डिसेंबराचे 8 तारखेक मारिया दीस तुजो जल्माचो हो दीस आमी मनयतात आमकां खोशालकायेचो सगळी फामील मिसाक वेता येताना उमाव घेता तिचो एकामेकाक आमी विश कोत्ता हॅपी बर्थडे म्हूण तिचो मारिया माहिशे गुणांनी बोललेली आख्या संवसाराक वाकडलेली देवाचे पोतुळे ती एक कुंवारी ती आवय तुजी आनीक मोची ती आवय तुजी आनीक मोची पिया माया आमच्या सगळ्याची संवसाराचे चारूय कोणशाची देवाच्या उदराचेर हाजीर जालेली आवय ती जेजू क्रिस्ताची कसले पातोग ती नासलेली ती आवय आख्या संवसारावर गाजलेली मारिया माहिशे गुणांनी बोललेली आख्या संवसाराक वाकडलेली देवाचे पोतुळे ती एक कुंवारी ती आवय तुजी आनीक मोची ती आवय तुजी आनीक मोची आयज 15 ऑगस्ट उमेदीचो देवान तिका स्वर्गार व्हेलोलो तसोच 15 ऑगस्ट इंडिया स्वतंत्र जालोलो मोगाचे माय उगडास कोता तुजो बरो दीस तुका फावो केलो सासणाच्या सासणाक इतिहास तुवें दवरलो मारिया माहिशे गुणांनी बोललेली आख्या संवसाराक वाकडलेली देवाचे